संगवारी हो, त एजे न्यूज में आप जम्मो झन के स्वागत हे। अउ आज संगवारी हो, आज हमन आप मन ला बताबो कि पढ़ाई से दिमाग तेज होथे कि बादाम खाए से। त संगवारी हो, गांव वाला मन ला पूछथन। अब त संगवारी हो, ये गांव वाला हमन पूछथन कि बादाम खाए से दिमाग तेज होथे कि पढ़ाई लिखाई से। तो बता छोटू, ये बादाम खाए से दिमाग तेज होथे कि पढ़ाई लिखाई से? बादाम खाए से तो दिमाग खराब होथे। अच्छा। अउ गुटखा खाए से ना दिमाग बढ़थे। तो ये बता। हाँ, हाँ। का साबित कर सकथस कि गुटखा खाए से दिमाग तेज होथे? हाँ, साबित कर सकता हूँ। ए छोटू, आ तो एती। फिर बादाम खा। बता छोटू, 1 किलो चावल में कितना दाना होथे? नहीं पता मोला तो। ले गुटखा खा। अब बता छोटू, 1 दर्जन केला में कितना नग होथे? 12। देखा, गुटखा खाने का दिमाग। अब तो मैं भी खाऊंगा साला गुटखा, दो मुझे।